छत्तीसगढ़ निर्वाचन चुनाव आयोग रायपुर के द्वारा नवा वोटर सूची के तहत पिरासमिन आधार में वार्ड के हिसाब ले पंच चुनाव के आरक्षण के सरकारी मोहर लग गिस हावे। अब पंचायत चुनाव के बिगुल के हिलोर हर गांव-गांव म गोठ जुबानी बन के चर्चा के विषय हर बने हे। अब नवनिर्वाचित पंच के ऊपर सरपंच बनाना तय होगे हावे। पंच चुनाव के अभ्यर्थी मन ला अपन संपूर्ण कागजी दस्तावेज कार्यवाही चुनाव निर्वाचन अधिकारी के पास में जमा करना अनिवार्य और सुनिश्चित होगे हावे। पंच, बीडीसी और डीडीसी के उम्मीदवार मन अपन-अपन नजदीकी कार्यालय में निम्न दस्तावेज ला जमा करना अनिवार्य बने हावे। पहला, आधार कार्ड, राशन कार्ड, शिक्षा प्रमाण पत्र, निवास प्रमाण पत्र, चल अचल संपत्ति के विवरण और चार लइका ले अधिक न हो, थाना कचहरी सहित क्राइम संबंधी कार्यवाही ले वंचित हो, 50 वर्ष ले अधिक के उम्र न हो। ओ प्रत्याशी मन अपन अभ्यर्थी के रूप म अपन ग्राम पंचायत चुनाव में दावादारी करे के पात्र बन सकत हें। हमर चैनल म लाइक करा, कमेंट करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले केशव महंत, रायगढ़।